जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अनुरिमा शर्मा। भारतीय जनता पार्टी डहार ले चलाए जावत महासंपर्क अभियान के चलत आज केंद्रीय मंत्री फग्गन सिंह कुलस्ते ह सक्ती जिला के गांव गढ़गोड़ी म लाभार्थी सम्मेलन ल संबोधित करिन। ए मौका म ओमन किहिन कि प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला योजना, नल जल योजना अउ आयुष्मान योजना के जिकर करत किहिन कि योजना मन के सेती लोगन मन के रहई बसई म बदलाव आए हे। भाजपा के महासंपर्क अभियान के चलत प्रदेश प्रभारी ओम माथुर ह आज शिक्षाविद सुरेंद्र प्रताप सिंह, पद्मश्री मदन चौहान अउ चिकित्सक देवेंद्र नायक ले भेंट करके कई ठिन विषय ऊपर गोठबात करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई वाले केंद्र सरकार के 9 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आज रईपुर के सिविल लाइन स्थित होली हार्ट्स स्कूल म नया भारत उत्सव कार्यक्रम के चलत चित्रकला अउ रंगोली प्रतियोगिता राखे गे रिहिस। ए मौका म भाजपा के प्रदेश प्रभारी ओम माथुर शामिल होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बिलासपुर ला उड़ान 5 योजना म शामिल करे बर केंद्रीय नागर विमानन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया ला पाती पठोए हे। ए पाती म ओमन लिखे हे कि ये योजना म बिलासपुर के जुड़े ले क्षेत्र के लोगन मन ला देश के कोनो भी जगह म आए जाए के सहूलियत रइही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन आज बिलासपुर म राखे गे जी20 लेबर 20 कॉन्क्लेव म वर्चुअल रूप ले शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि ए जी20 कॉन्क्लेव ह विश्व भर के संसो वाले श्रम संबंधी मुद्दा बर मील के पत्थर बनही, जेखर ले श्रम बल ला फायदा होही। राजधानी रईपुर म आज यातायात अउ परिवहन विभाग के संघरा पहल ले पढ़इया लइका मन के सुरक्षा अउ यातायात सुविधा ला सुग्घर ढंग ले बनाए राखे बर शिविर लगाए गिस। कांग्रेस के प्रदेश इकाई डहार ले आज राजधानी रईपुर म संभागीय सम्मेलन राखे गे रिहिस, जेमा मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कार्यकर्ता मन ले किहिन कि ओमन अभी ले चुनाव म जुट जावें। अउ ओडिशा के भुवनेश्वर म होए पहला खेलो इंडिया जनजातीय खेल राष्ट्रीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन दू ठिन पदक जीते हें। ओती रांची म होए राष्ट्रीय सब जूनियर पावर लिफ्टिंग प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ला आठ ठिन पदक मिले हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।